ये बेटी चंदा। बाबूजी, आ गेस बाबूजी। हाँ बेटा। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रहा बेटी। पाँव परत हँव कका। ये दे बेटी चंदा। हाँ बाबूजी। रे तैं ह माला दे, माला दे कहिके जिद करेस बेटी चंदा। हाँ। जा नोनी, सुग्घर लोटा में पानी पकड़ ले बेटा। अउ दुआरी में खड़े तोर महतारी, सुग्घर पानी देबे अउ पाँव पलेगी पर के भीतरी डहा बला लेबे नोनी। हाँ बाबूजी। ले सरपंच भैया, मोला घर ले निकले 15-20 दिन होगे जी, मैं घर जात हूँ अब। ए दे माँ गोड़ धोए पानी, पाँव परत माँ। खुशी रह बेटी चंदा, खुशी रह या। चल माँ घर डहन। 15-20 दिन होगे। हाँ भैया। त अरे भाई, आज भर अउ रुक जा जी, सबेरे चाय नाश्ता करके निकल जाबे भाई। ले ने भैया, एक आध दिन आ जाहूँ जी। ले भाई, तहूँ अतिक जिद करत हस, त ले ठीक हे भाई, तहूँ निकल जा। हाँ, ले जात हूँ भाई। ये बेटी चंदा। हाँ बाबूजी। सुनत हस बेटी? हाँ। ये रे पंचायत ले फोन आय रिहिस रे, सचिव महोदय कहत रहय, ये सरपंच भाई, आज तोला मंत्रालय जाना पड़ही करके नोनी। बाबूजी, तैं कइसे गोठियाथस बाबूजी? हाँ बेटी। अभी तो घर में मोर माँ ला लाय हस बाबूजी, अउ तोला छोड़ के मंत्रालय जाहूँ बेटी कथस। बाबूजी, दू-चार दिन रुक जाना, ओकर बाद में मंत्रालय चल देबे बाबूजी। बेटी चंदा। हाँ बाबूजी। अरे पंचायत के काम ला तो जानत हस बेटी चंदा। हाँ। आज पंचायत के काम ला मैं नइ करूँ, ते आम जनता मन ह का बोलही बेटी चंदा? अरे देख तो सरपंच ला गा, आहा दे नवा नेवन्नी लाय हे, अउ हमर काम बुता ल करे ल छोड़ के रात दिन घरेच में खुसरे हे। अइसे मोला नाना प्रकार के बोलही बेटा। ओ सब बात तो सही हे बाबूजी, फेर एक ठन अउ बात रहिस बाबूजी। का बात हे बेटी चंदा? बाबूजी, आज तक ए घर में बाप अउ बेटी रहत रहेन, मोर मन के बात ल मैं तोला बतात रहेंव अउ तोर मन के बात ल तैं मोला बतात रहे। सही बात हे बाबूजी। बेटा। बाबूजी, अब तो ए घर के देख रेख करइया, ए घर के संभलइया मोर माँ आ गे बाबूजी। जेन बात ल तैं अपन बेटी ल समझात हस ना, वही बात ल जाके तैं मोर माँ ला घला बता देते बाबूजी। वाह बेटी चंदा, वाह रे, आज तैं कितना सज्ञान हो गेस बेटी चंदा। हाँ बाबूजी। आज तैं सुग्घर अकन ले बोलत हस, मोर माँ ला घलो समझा दे कहिके। हाँ। त ठीक हे बेटी चंदा, मैं तोर माँ ला घलो वही बात ला बता देथों रे। हाँ बाबूजी। सुना तो चंदा के माँ। हाँ जी। आज तो मैं गांव के सरपंच होने के नाते आज मैं मंत्रालय रायपुर शहर जात हों चंदा के माँ। चंदा के बाबू, तुमन कथो जी, ये गांव के सरपंच अन, अइसे कहिके कथो, ये तो बड़ा खुशी के बात हे चंदा के बाबू। अउ कथो जी, तुमन मंत्रालय रायपुर जात हन कहिके कथो चंदा के बाबू। आज तुमन मोला अपन अंगना डेरौठी में लाके खड़े करे हो जी, ना तो मोर मुंह के लाली, ना हाथ के मेहंदी, ना पैर के रंग निकलिस। अब तुमन मोला छोड़ के जाबो कथो जी, तुम्हर बिना ना मोला सुन्ना सुन्ना लगे चंदा के बाबू। ये का बोलत हो चंदा के माँ? अरे आज तो सुग्घर मोर अंगना में मोर चंदा बेटी हावे। आज मोर चंदा बेटी ला सुग्घर माँ के ममता देहूँ, माँ के प्यार देहूँ, माँ के दुलार देहूँ, त तुमला कइसे सुन्ना सुन्ना लगही चंदा के माँ? चंदा के बाबू, ई चंदा बेटी के तो मया दुलार दे खातिर बर एगो मोला घर में लाय हो जी। वो बात के मोला चिंता फिकर नहीं हे चंदा के बाबू, लेकिन तुमन रायपुर जाए बर जात हो ना, ये शांति के मया ला मत भुलाव चंदा के बाबू। अरे नहीं भुलांव चंदा के माँ, नहीं भुलांव। नहीं भुलाव ना? अरे नहीं भुलांव जी। अरे सुना तो चंदा के बाबू। का होगे? बढ़ा के अइसे। मया ला तैं राजा। अरे नहीं भुलांव जी, नहीं भुलांव। दे बढ़ा के मया ला तैं राजा। अच्छा। नहीं भुलांव। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। नहीं रोवाबे। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे, बढ़ा के मया ला तैं राजा झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़ा के मया ला तैं राजा झन भुलाबे। ले जात हों बेटी चंदा, हैं? हाँ बाबूजी। चंदा के बाबू टाटा। टाटा। माँ, सुनत हस माँ? हाँ बेटे। माँ, आज तैं घर में हस ना, आज ये घर घर नहीं, आज तो ये घर एक मंदिर बरोबर लगत हे माँ। सुनत हस बेटी चंदा? हाँ माँ। ये तो हमरे घर के बात नहीं हे, दुनिया के नियम हे बेटी चंदा। हाँ। जे घर में नारी नइ रहय ना बेटी, हाँ माँ। वो घर तो घर का, एक शमशान घाट के बरोबर लगथे बेटी चंदा। अउ जे घर में नारी हे ना बेटी, वो घर तो घर का, एक बगिया के समान। माँ, मोर मन में एक ठन इच्छा हे माँ, वो इच्छा ल ते पूरा करबे का माँ? बेटी चंदा। हाँ माँ। तैं कथस या, मोर मन में एक ठन इच्छा हे माँ, ओला पूरा करबे का अइसे कहिके कथस बेटी। अइसे तोर मन में ते का इच्छा रखे हस या? माँ, मोर जनम देवइया महतारी के गहना जेवर हवे ना, ओ गहना जेवर ल तोला पहिरा के मैं पुत्री बरोबर संभरहूँ कहत रहेंव माँ। बेटी चंदा। हाँ माँ। तैं कथस या, मोर जनम देवइया महतारी के गहना ओला पहिरा के पुत्री बरोबर संभरहूँ कहिके कथस बेटी। हाँ माँ। नहीं या, तोर महतारी के गहना ला ते पहिर ले मोर बेटी। काबर या, काली परन दिन न बेटी, तैं पर दुआरी जाए के लायक हो गे हस बेटी चंदा। माँ, अगर मोला कहीं चीज के जरूरत होही ना, मोर बाबूजी ला कहूँ, ओ तो मोर बर पूरा बाजार ले ले दिही माँ, फेर ओ गहना ला पहिन ले। अगर ओ गहना नी पहिनबे ना माँ, त मोर दिल के इच्छा ह टूट जाही माँ। वाह बेटी चंदा, तैं कथस या, मोर महतारी के गहना ल नहीं पहिरबे ना माँ, मोर दिल के इच्छा टूट जाही कहिके कथस बेटी। हाँ माँ। नहीं बेटी, तोर दिल के इच्छा ला नहीं टोरंव या, तोला मया दुलार दे खातिर बर ए घर में आहंव बेटी। अगर प्यार से पहिराना चाहत हस ना, हाँ माँ। ला के मोला पहिरा ले बेटी चंदा। हाँ माँ। खुश रह बेटी चंदा। बेटी चंदा। हाँ माँ। आज तो तोर जनम देवइया महतारी गहना जेवर ला पहिरा के पुत्री बरोबर संभरात हस बेटी चंदा। हाँ माँ। लेकिन जितना गहना जेवर सोना चांदी में मोला पहिरा के सजा के रखत हस ना बेटी। हाँ माँ। ये चीज के शोभा पाए बर मैं नहीं आंव बेटी चंदा। माँ, अगर तोरो मन में कहीं इच्छा होही ना, मोला बता दे माँ, मैं पूरा करे के जरूर कोशिश करहूँ माँ। बेटी चंदा। हाँ माँ। आज घर में आहंव ना बेटी, ये सोना चांदी गहना जेवर महल अटारी ला देख के नहीं आहंव बेटी चंदा। हाँ माँ। ये घर में मोला कोई चीज के लालच नहीं हे यार। हाँ। कुछ नहीं रे मोर मयारू, अगर कहूँ डहर ले घूम फिर के आबे ना बेटी। हाँ माँ। एक बार तैं मोला माँ कहिके बुला ले। सुनत हस माँ? हाँ यार। मैं आज तोर आए के पहिली ना घर में खाना ला बना के रख डरे हंव माँ, ओ खाना ला ना मैं तोर हाथ से खाहूँ माँ। वाह बेटी चंदा, तैं कथस या, तोर आए के पहिली मैं खाना ला बना के रख डरे हंव माँ, आज ओ खाना ला तोर हाथ से खाहूँ माँ कहिके कथस बेटी। हाँ माँ। बेटी चंदा, तैं हर बात में माँ, माँ कहिके कथस ना, तैं तो अइसे लगथस मोर गोदी के बालक के समान लगथस बेटी चंदा। आज ये खाना ला बना हस ना बेटी, हाथ से नहीं बेटी, मोर गोदी में बैठार के लोरी गा गा के, गीत गा गा के खाना खवाहूँ बेटी चंदा। वाह माँ। आजा मोर गोदी में बैठ। सुनत हस बेटी चंदा? हाँ माँ। तैं तो मोर आँखी के तारा पुत्री बरोबर लगथस रे मोर मयारू। आज तक के तोर जनम देवइया महतारी गोदी में बैठ के खाना ला नहीं खास बेटी। नहीं खाय माँ। आज ये महतारी गोदी में बैठ के खाना ला खा ले बेटी चंदा। चंदा आ रे पिया, ओ बेटा आ रे पिया, तोरे मैया ह खाना खवावत हे गा, तोरे मैया ह खाना खवावत हे गा। चंदा आ रे पिया, चंदा आ रे पिया, तोरे मैया ह खाना खवावत हे गा, तोरे मैया ह खाना खवावत हे। माँ! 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 बेटी! हाँ, माँ। मोर से का भूल हो गे बेटी? माँ, तोर से कहीं भूल नहीं होय माँ। तैं जइसे अपन गोदी में बैठा के मोला खाना ला खवाए माँ, मोला मोर अपन माँ के याद आवत हे माँ। बेटी चंदा। हाँ माँ। आज तोर महतारी के सुरता ल करके रोत हस बेटी चंदा। हाँ माँ। बेटी, हाँ। आज के बाद ना तोर जनम देवइया महतारी ल भूल। ते कइसे गोठियाथस माँ? ये दुनिया में अइसन कोन अभागिन बेटी होही माँ, जे अपन जनम देवइया माँ ल भुला जाही माँ? नहीं माँ, मैं माँ ल नहीं भूल सकों माँ। बेटी चंदा। हाँ माँ। आज जे महतारी के मया दुलार पाए बर गली गली रोत हस, तड़फत हस बेटी चंदा। हाँ माँ। आज तोर जनम देवइया महतारी के जगह में तोर घर में मया दुलार दे बर मैं आए हँव बेटी चंदा। माँ, तैं कहिथस माँ, अउ महतारी के जगह में तोला मैं दुलार दे बर आएँव बेटी कथस माँ। माँ, ये चंदा बर ये माँ के ममता कभू कम तो नहीं पड़ही ना माँ? बेटी चंदा, तैं तो मया दुलार के बात ला करथस रे मोर मया रे। हाँ माँ। अगर तोर पाँव में कांटा गड़ जाही ना बेटी, हाँ। मैं ओला दांत में खींच के निकाल। वाह माँ, माँ। मत रो बेटी। माँ। मत रो बेटी चंदा। माँ। बेटी। हाँ माँ। आज तोर मन में कहीं इच्छा रखेस या? माँ, तैं इच्छा के बात ल पूछथस ना माँ, अब्बड़ दिन होगे माँ, मैं मोर माँ प्रसाद गंगा जल के बइठे ल नइ गे हँव माँ। अब तैं घर के देख रेख करइया तैं आ गेस ना माँ, त मैं सोचत रहेंव, मैं मोर माँ प्रसाद गल बइठ के आ जाँव का कहिके माँ। वाह बेटी चंदा। हेलो। आज मैं बेटी, आज ए घर में तैं एक अकेली रहेस बेटी चंदा। हाँ माँ। संगी जहुंरिया का होथे, गंगा जल महाप्रसाद का होथे, नइ जानेस बेटी। नइ जानेंव माँ। जा बेटी, अब ए घर में तोर महतारी आ गेंव या, जा, तोर गंगा जल महाप्रसाद घर ले बइठ के आ जाबे बेटी चंदा। हाँ माँ। अइ ले जा बेटी। खुशी रह बेटी चंदा। अब दीदी कहे मोला तीजा ले ल आबे। महूं कहि पारे रहेंव, एक हफ्ता बांचे रही, अउ वहूं कहिके सुरता ल भुला डरेंव। काबर सुरता भुलाएंव? दीदी रहय तब सीसी रहय। दीदी चल दिस, सीसी चल दिस। दीदी के चले कमई, त मोर चले पियई। जब के दीदी गे, तब के मोला एक बूंद नइ मिले। दिमाग खराब हो गे। चाउर सोड़े रिहिस, वहू ल बेच डरेंव। लोटा थारी सोड़े रहय, वहू ल बेच डरेंव। अब देखत रहेंव त 1 रुपया नइ मिलत हे। अब कइसे करंव? नहीं, तीजा ले ल बलाए हे, जाना चाहिए। एक आध कनी भांटो इंतजाम कर जही त बने लगही, अउ नहीं त फेर सोचेच ल लगही। चलना चाहिए। भांटो ल पूछन नइ पाहंव, तुम्हर घर कते करा हे कहिके। कते करा होही कथंव मैं। बड़ा मुश्किल हो गे, अब मैं काकर घर चल देंव। ई करा ल चिल्लाहूं, भांटो सुनही, लेगे बही। भांटो! कोन अस बे? काकर पावर ए मोर बे कहे के रे? अच्छा, चश्मा पहिने हस मने बे कहि सकथस। पिए नइ हों तेकर ए। भांटो! कोन अस रे? कोन ए रे, रे कथे ते, रे कथे। अइसने समझथस कथे। अइसन में नी जमे, बांच के नी त मोर झगड़ा हो जा रथे ना। दीदी! आई, चल दाई, अइसे लगथे कि मोर भाई मंगलू कहे रिहिस दीदी, एक हफ्ता बांचे हे तीजा ले ल आहूं कहिके। टूरा भुला गे रिहिस लगथे जाके। आई मंगलू, आई आ गेस भाई, ये दे पानी, चल गोड़ धो ले मंगलू। ए भांटो, अरे जल्दी आना भांटो। कस रे, एक लोटा पानी मड़ा ला डरे हों, तब ले ते भाटो, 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 भाटो। त ते कते बेला गेस वो? अइये, हमर मुहाटी पीछू डहान हे का? त मैं जानत हों तुहर मुहाटी पीछू डहान हे कहिके। बात देखत रहे हों। अइये, ले चल, कोई बात नहीं, चल गोड़ ला धो। मैं कहीं नहीं खूंदे हों, ये दे, देख। कस रे, तोर हमर घर आए कहीं रस्ता म कहीं खूंद के आए कि नहीं दे हों पानी ला। सुनत हस मंगलू, ये हमर नारी मन के धरम हे का? कोई सगा सोदर आथे ना भाई, तेला एक लोटा पानी दे के चल गोड़ ला धो। ये तुहर नारी मन के धरम। हव का? अउ नरवा मन के? धो ना भाई। धो ना भाई। मैं जिंदगी म गोड़ नहीं धों। अउ ये मोर गोड़ धो के तंगाथे। आज गोड़ धोहूं त मोर आदत बिगड़ जही। त घर में कोन पानी भरही? तेकर सेती मैं गोड़ धोबे नहीं करों। ये दे कर थोप देहूं। बेटा, ये दे, एको दिन बा अउ वहूं ते रखे रह। अइये, मंगलू। कैसे हो गे? ते हमर घर सगा आए हस का? त मैं तोला कैसन अस लगथों? अउ हमर घर तीजा ले घलो का हवे ना? ते तो कहे रहे का वो तीजा ले लाबे कहिके। कस रे, ते हमर घर सगा आए हंव कथस, मोर तीजा ले लाहूं कहिके कथस, त पाँव ला नी परस रे। इच बूता पाके त मैं गाँव जाय ल नी भाई। मोला ना गोबर फेंके ल कबे त नी जी आने। फेर ये मोला ना सुहायच नहीं। ये मोर तीजा ले लाय। कस रे, अगर मोर ले बड़े रहतेस ना, मोर भैया मोर तीजा ले लाय कहिके एक लोटा पानी लातेंव अउ घोलंड के पाँव परतेंव। ते मोर ले छोटे, चल पर। एकदम जरूरी हे। त सगा आय त पाँव नी परबे रे। हाँ। अरे पागल, हाँ? ये दुनिया कहावत हे रे, मइके करिया कुकुर नोहर होथे कथे रे। हाँ, मैं ह करिया कुकुर हूँ। अब मैं, वाह, वाह, मैं काबरा कुकुर हूँ वो। अरे पागल, ओइसन बात नहीं हे मंगलू, ये हमर नारी मन बना, मइके के कहीं चीज ला देखबे ना, खुश हो जाथे, मने सरी हे होगा। त ते चल, चल, चल पर रे। ओहो, ले वो कथस ते। वाह, त तोर मुंह टूट गे, खुशी रखे बा। त ले कथस ते वो कहीं कथस, त ले कथस ते तहूं खुशी रह। वाह। कस रे? का हो गे? पाँव परे ल भुला गे ते भुला गेस, ये का बोझा हे तेन मड़ास न मोल धरस? बोझा नो हे वो दीदी। काय भाई? रोटी हे। काय हे? रोटी वो। ओ! मंगलू, इही ला कथे भाई अउ बहिनी के मया का। मोर मया, मोर भाई कत्ते का रोटी रांध के लाए हे वो। अब बड़ा का रोटी लात भाई? वो या बड़ा का नहीं हे वो। अइसा का? एके ठन हे। यहाँ मोट के ठोके हूँ। अउ ले दे के गोंजे हूँ। अरे, ओइसन में का रोटी हे का? डौका रोटी। मैं कहाथों मोर भाई ह मड़ई हाट के दिन में आथे, एक आध पाव जलेबी ला होही कथों त डौका। ता, सब बनेच बने दीदी? आई, ते मोला पूछत मंगलू? हाँ। ये गाँव म हों ना मंगलू, मैं तो बाप रे, मने ते खुश हस? आई, मैं बिकट खुश हों मंगलू। ता तो महूं खुश हो गेंव। आई हो गा। त कैसे हो? आरुग सुन्ना सुन्ना लगे। आई। भाटो नहीं दिखे। आई, कोई नहीं दिखे, कहाथस नहीं। आई, तोर भाटो तो नहीं हे गा। ये का होगे, मिर्गी आथे का? तेहा कैसे मर गे, कैसे मर गे भाटो? ये टूरा पागल हो गया का? तेहा कैसे मर गे, कैसे मर गे भाटो? अच्छा, ये भाटो। तोला कैसे लागत रे? अरे भाई, तेहा काबर मर गे? अरे चुप रह। तोला कैसे लागत रे? ये भाटो, मरेस ते मोला नेवता काबर नहीं दे भाटो? तोला मेहा ऐसे खूंद खूंद के माटी दे रहितेंव। पागल, दुनिया भर रोथे बेईमान का तरके हे। कैसे चुप रह, पागल नहीं त। त वो पूछही दीदी, त ये चूरी ला काबर नी फोरे हस दीदी? पागल नहीं तो? हाँ, ये चूरी ल मैं पाके नी फोरे हों, दुनिया के मन ला मैं देखथों, त ये चूरी ल घटोना म फोरथे। त मैं सोचेंव, अतिक कीमत के चूड़ी ल काबर तरिया घटोना म फोरहूँ? मोर एकलौता भाई आही तहन ओकर मुड़ी म ये रहिगे ते? त तुंहर घराना में अइसने मुड़ीच में कुचरत होही दीदी। हो तो मरी जबे। अरे पागल, तोर भांटो मरे नहीं हे, जियत हे। कइसे कहे वो? तोर भांटो मरे नहीं हे, जियत हे। त ते नहीं हे कते वो? अरे घर में नहीं हे ते नहीं हे कहे वो। हाँ, मैं भोरहा भोरहा म रो डरे हूँ, सब हम बोहा गे। ये मैं कनी बाँचे तेल रीता करके आ ले लेहूँ। बने लागिस वो। कहाँ गे तब वो? आइए, तोर भांटो ना रायपुर गे हे। काबर? पंचायत के काम लेके। त पंचायत में का काम करइया हे? नहीं, वो हम बताओं का तइसे लग जाथे। अरे पागल, ते एक ठन तिखारत हस, मने कहीं नहीं समझत हे। त वो बीमार हे। अरे पागल, तोर भांटो ना मंगलू, तोर भांटो ते गांव के सरपंच गा। अरे, गांव के सरपंच? हाँ, तोर भांटो हे गांव सरपंच। हाँ, हाँ। अउ ये गांव भर के मन ना, हाँ। मोला तो सरपंचिन कथे। अब मैं तुंहर चपरासी रहूं। थोथना रबे, चपरासी रबे। कब आही? आइए, वो किसे मंगलू, पंचायत के काम हे, हो सके ते 1 घंटा, 1 दिन, नी ते एकाध महीना लगही कहात रहिस। भइगे नी मिले एको कनी। हाँ, त भांची तब? आई मंगलू, मोर बेटी के सुरता करवा देस मंगलू, मोर छाती फूल गे मंगलू। पथरा ल चपक। तन पट ले मर जा का। अरे पागल, ओइसन नी फूले मंगलू, मोर बेटी न मंगलू, मोर बर बड़ मया करथे मंगलू। आवो। हर बात में ना माँ, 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 माँ कथे का। करत होही। अउ कहूँ करल देखही ना, हाँ। तहन एकदम गिद, गिद, गिद मारे। हाँ। अउ एकदम मोला कइसे पोटार लेथे मंगलू। हाँ, दीदी, अउ प्यार से ना मंगलू, हाँ, हाँ। अइसे चुम। हे, माने माँ पोटारत हो। ते या चुम्मू। पूरा का गुड़ाखू घासे हे, का करे हे? वो बदसा गे। त तोला चुमथे, त चुमथे, त ते मोला चुमबे। अही मंगलू, भाई अउ बहिनी का, हाँ। तोर कर मया बांटत हन पगला। हमला, मोला ठंडा लग गयो। ठीक। वो कहाँ गे हे? आई, वो न मंगलू, हाँ। एकदम भक्तिन हे, पुजारिन हे, पूजा के मंदिर गे हे मंगलू। अरे, त तुंहर घर पूजा पाठ घला चलथे। आई, देख ले मंगलू, हमर घर एकदम मंदिर बरोबर, ये एकदम स्वर्ग बरोबर लगत हे ना। हाँ, वो तभे तो ये दे तुंहर मुहाटी में चढ़े हों। हाय। तहन मोला दबाए अस, दबाए अस करत हे। मैं सोचत रहेंव, इकर घर मसना हे का? ये काय वो यहाँ दे? आइए, वो हाँ मंदिर हे, मंदिर। ये का मंदिर हे बना डरे हो? ये माता दुर्गा का। हाँ? माता दुर्गा। माता? मारहूँ त मरी जबे। अच्छा। माता शेरावाली। त मोर लगवात ह त काबर पूछत हवे दुनिया भर ला? अरे हम तोला समझ नहीं आत हे कहत रहे। बड़ा धोखा खात रहे वो। कैसे रे? पाँव परे जात रहे हो, बड़ा धोखा होत रहिसे। त कैसे? अरे आज नहाए नहीं हो। चुप रह। बेईमान नहीं तो नहाना खोरना माता जी के मंदिर पाँव पर नहीं परना हे, माता जी के मंदिर में नहा खोरे नहीं हते। अच्छा, ढकेल दिही कहे। हमन नहा खोर के पूजा करथन तो चल एड़ा चल कहि अब दूरिहा लेता हूँ, एक कनी दूरिहा लेता हूँ, आई के हूँ ते कम से कम। त दूरिहा मुहाटी में जा, हाँ। अउ प्रणाम माता जी से का। ऐसे बोलना भाई, नहीं, नहीं, तो ले ठीक है, प्रणाम माता, प्रणाम। एला काबर एकर मड़ा हे रे? एला कहीं फोरेल छोड़ के मड़ा के रखे के? एला फोर के। अरे फोरहूँ कथों। मरहूँ त मर जाबे। खाबे ना? कइसे करबे वो? खाहूँ वो। रोज के भरत हस तिहाँ तोर नियत। मरहूँ त मरी जाबे। देवी देवता के कहीं वो चीज फट ले उठावा। ए ला न मंगलू, जतिक जान के माता जी ल मड़ा हन ना, ततिक जान के नरियर ल रखे हन। काली सुबे जुवार फोरबो। चल हट। अरे बिहने खोत ले सर जही त। वो तो मरी जाबे, चल हट, चल। बड़ा कंजूस हे इंकर घर। वो नरियर ल मड़ा पाँव पर। धर। ले। आगे बढ़थे। कस रे, जब तीजा ले रहा त पाँव पर, पाँव पर कहो त पाँव पर हस। अब माता जी मार पाँव लाग परथस। ते तो केहे का वो, मड़ा जाओ पाँव पर। ते सुत भाई पाँव पर। हम अइसने चला डर्रात रहे हन। आयो नहीं आयो पाँव परे बा हमें। यहाँ का जबरन पाँव परे चलत हे, तोरो मन नहीं माड़े हे काते। ले, चुपचाप बाड़े रह। अउ परहूँ काकरो ते नहीं हे। ते दुनिया भर के मत परब होगे तोर पाँव परे, बंद कर। हाँ, वो हमर कनिहा पिराथे। दुनिया भर नाटक। ते जतिक के तीजा लेने आते, ततिक के पाँव परे, पाँव परे। चल रख, बंद कर अब तोर पाँव परे। पाँव परों नहीं, ओ भांची कहाँ, कब आही तेल बता। आइए, बताओ ना। हम देखबो। ओ पूजा करे ल मंदिर गे हे, अउ किहिस माँ, मोर गंगा जल महाप्रसाद वाला बड़ बइठे ल बलाथे माँ, त उड़ा जाऊँ का कि तब भेज परे हूँ। हाँ। त नहीं आए। आई, आज ओकर गांव मड़ई हे, त अपन गंगा जल महाप्रसाद सन मड़ई घूमी। हाँ। कोईच नहीं हे, एके झन हावे, मोर काम बन जही का रे? त दीदी, हाय। त कोईच नहीं हे, त मैं तो बड़े जान काम सोच के आ रहे। आई का काम भाई? वाह, ये दे ते आहस नहीं। हाय। अब 15 दिन कटिस हे। हाँ। अब मोर आवास पास हो गए। ओ! तोर आवास आ गे भाई, मैं खुश हो गया। का खुश होबे, का खुश होबे? 1,20,000 दिही कथे। आई मंगलू, ओ त हमर छत्तीसगढ़ शासन, साय, साय, साय के नियम हे गा। ओ, का नियम हे साय, साय के? मोला होवत हे आय बाय। बने बनायल धन होत बाथरूम नहीं बनही। का होगा, 1,20,000 त आएगा। तब वो सिलाव ढाल हों, ते पिल्लर ढाल हों। त एक वही बात में सोच के आ रहे हूँ। तोर मुड़ी ल खजवात हे, तेकर मतलब समझ गे। दीदी समझदार हे। कहने के मतलब ते हा मोर तीजा ले लाहस अउ घर उठाए बर पैसा मांगे रहस। मंगलू। तीन झन होती। हाँ। 50-50 कर देते हो कथों। आई मंगलू, भाई अउ बहिनी तोर मतलब मैं नहीं करबे, मैं नहीं करहूँ, कइसे बनही गा? त उही ला दीदी कर। लेकिन एक ठन बात हे मंगलू। का हो? हमर घर के सियानी ना, हमर घर सरपंच तोर भांटो करथे गा। न ए घर में तोर भांटो नहीं हे, न ए घर में तोर भांची नहीं हे। अउ ते 1.5 लाख रुपया के बात ला करथस मंगलू, तोर भांटो बिना, तोर भांची बिना ना, ये घर में तोला 1.5 रुपया नहीं देव रे। हाय, ओटार पैसा कौड़ी ले गई ला नहीं ला। अब तेहा सुन्ना घर में दे देबे त मार नहीं खाबे। मैं टूरी सियानी कर दूं त मोर मरे बिहानी हो जाही मंगलू। अब काज करे ल घला महूं रहूं का, कोईच नहीं मिलत हे त, है नी? अब ते मिल गेस, गजब हो गे, है नी? हाँ। अब मैं जाते हूँ घर कथूं। हाँ, हाँ। का रे? तुहर बारी कति डहन हे? आई, हमर बारी वादे पीछू डहन जाथे, ले जा। मैं निपट के आत आई मंगलू, आता, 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 तू। हाँ? मैं सोचत रहे हूँ भाई। हाँ। चाय ला बना रहे हूँ का? तोर आँखी गुंगवा म फूट जही कथों।